त संगवारी हो, देख सकत हो, इहाँ तक होइस हे कदे वो, एती त पूरा बचे हे, थोड़ा सा वो आगे होइस। अब मशीनो ह संगवारी हो, गरम हो जात हे ना यार। त दे, देती ल महूँ ह थोड़ा म झर्रात रहे, देख सकत हो, पूरा संझा हो जाही हमन ल करत ल। संगवारी हो, खाना एदे स्टार्ट हो गए हमन के, महूँ खात हँव, कदे वो खा वा के जल्दी हमन ल फिर काम म भिड़ना हे संगवारी हो। त संगवारी हो, एती देख सकत ह, कलर घोरई चलत हवय, प्राइमर ह, ना ना रे। देख सकत ह, हमारा गाड़ी पूरा चकाचक हो गया है। रात अभी समय देख सकत ह, तो समय त संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग म आप सब झन के स्वागत हे संगवारी हो। हमर ब्लॉग चालू होथे आनंद पारा जमगहन मोर गांव से अउ घर से, देख सकत हे तेवा। एमन तो ठुमुल ठामा लेते मोर लाडली लेके आगे हे कदे वा। अब पूरा एदे तार सार लमे हे संगवारी हो, देख सकत हे देवा, पूरा ट्रक म गे हे देवा। अउ नरेश भाई हा एमा अच्छा भूमिका निभाए हे। पूरा काम बूता ल करे लागत हे कदे वा। एती हवय राजकुमार, देख सकत हे हीरो बंदा। एती पूरा गांव के जनता जनार्दन मन हे कदे वा, देख सकत हे भाई मन। अउ गाड़ी काम चलत हे संगवारी हो, बतात हँव आप मन ला। सकत हे कोंदाराम नहीं यार, एती मशीन वशीन लग गे हे, ते देख सकत हे तार आ गे हे। मशीन ह बड़ बाजत हे। ए ले, बाजही नहीं त कैसे करबे? ए दे, ई मन ल घसना हे संगवारी हो, देख सकत हे डाला के ते काम चलही अभी। एला घसे के बाद फिर प्राइमर मारबो, फिर कलर मारबो। का हे देख सकत हे पूरा मुरचा, एमा ध्यान नहीं देबो ते हा पूरा डाला ला खा दिही संगवारी हो। एकर नाम से एला करना जरूरी हे। अभी समय हे, होली खड़ा भी हो हे। कैसे पीहू? Hello guys. संगवारी हो, ऐसे तैसे दुख से हमन गुजर के आत हन कि झन पूछा। काबर कि एती देख सकत ह, मशीन खराब हो गे। कैसे राजकुमार? हाँ। एदे नया देख सकत ह, बॉक्स हे एकर, दुनियादारी एदे हवय संग म। नया लेके आत हन संगवारी हो, देख सकत ह, नया मशीन हे। एदे घसे के पुरानाच हे। तो चल राजकुमार, लग जा काम में। पूरा देख सकत ह, तीर तो कम करे हन। ऐसे तो त संगवारी हो, देख सकत हो, इहाँ तक होइस हे कदे वो, एती त पूरा बचे हे, थोड़ा सा वो आगे होइस। अब मशीनो ह संगवारी हो, गरम हो जात हे ना यार। त दे, देती ल महूँ ह थोड़ा म झर्रात रहे, देख सकत हो, पूरा संझा हो जाही हमन ल करत ल बहुत लगत। बड़े संगवारी हो, पूरा डाला ल मोर खतम कर दे हे मुरचा। एला पालिश नहीं करिहा त पूरा बर्बाद कर दिही 2, 4, 6 महीना में नहीं यार। तब जात हन संगवारी हो, खाना वाना खा के भिड़बो। कैसे राजकुमार, खाना वाना खा के जावा आवा तुम मन, या हमरेच के खा ले चा? है? है? चल धर दे चाबी ले। चल एक कौरा मारी, आलू बड़ी तो बने हे कहाथे। तो जात हन संगवारी हो घर, खाना वाना खा के फिर भिड़बो कदे। नहीं गा। संगवारी हो देख सकत हो चावल। अउ एक आएगा बड़ी आलू गोभी का है नी? बड़ी आलू बड़ी संगवारी हो, गोभी कहते हैं। हाँ, तो ये जनता जनार्दन मन दोनों भाई भिड़े हे मन, बेचारा मन बड़ बूता करे लागे हे आज मोर, अउ अभी भी लागत हे। तो संगवारी हो, खाना एदे स्टार्ट हो गए मन के, महूँ खात हँव, कदे वो खा वा के जल्दी हमन ला फिर काम में भिड़ना हे संगवारी हो। तो खाना वाना तो चलही कदे वो, फिर दिन भर हमन ला काम करना हे कदे वो। त संगवारी हो, फेर आ गेन काम म कदे वो। अभी जरा राजकुमार देख सकत ह, ग्राइंडर ल धर डारिस कदे वो। अभी बूता ल फेर करना हे संगवारी हो, बताए तो हन आप मन ला। एती लग गए हे। कल के ला कंप्लीट करना हे हमन ला संगवारी। शाम तक एदे लाइन वाइन लग के देख सकत ह। अब चालूच हे मशीन ह। कैसे यार? अब देख सकत ह। बड़ा मुश्किल हे संगवारी हो, देखा था, आराम से निकाला था। त संगवारी हो, एती देख सकत ह, कलर घोरई चलत हवय, प्राइमर ह, ना ना रे? ए दे कलर, ए दे। एक साइड ह होइस हे ना, काय अभी काम चलतेच हे, राजकुमार घसतेच हवय। एती ह एक पार होइस हे, त एक पार ला प्राइमर करत रही, तब तक एक पार लऊ घसत रहबो। काबर कि काल समय नहीं हे संगवारी हो, काल तिहार हे, त नहाए नहीं हन हमन, खाए हन अउ फिर भिड़ गए हन, देखे तो हा। संगवारी हो, एती देख सकत ह, प्राइमर होए के चालू होगे कहत रहा। कैसे कोंदाराम? दो तीन शुरू कर रहिस हे, थोड़ा सा देख सकत ह, लेकिन ओती काम चलत हे अभी। फिर एती ल शुरू करिस हे, एकर बाद कलर डलही एकर ऊपर में। देख सकत ह संगवारी हो, पोताई बूता चालू हे। एती आधा पोता गे हवय। हमर भैया न ओदे बैठे हे, अउ भग्गू गौंटिया खड़े हे, हिसाब धर के खड़े हे। अभी भैया ह हिसाब बनइस हे भग्गू के। त कत्ता निकलत हे भैया लेना? एकर 8800। 8800। त आप मन ला कइसे लगत भग्गू, ओते निकलत हे त? त जतका पैसा तोला दिहा, कहूँ ना लागत, कइसे लागत हे? त अब भैया हिसाब बनइस त एक ठा बम्फर लेके आना चाहत हस कि नहीं? बिल्कुल पियाबो सर। अब नहीं पियाबो। तोरे बर कमात हन। तोरे बर तो कमात हन। नरेश ला देखो, बूता चलत हो। त संगवारी हो, देख सकत ह, पूरा प्राइमर हो गे करे वा। अउ अभी समय 5 बज गे, देख सकत ह, देखो। एती कलर घोरा गे हमन के। एती हमर नरेश भाई ह घोरत हे, गुड़ाखू घासा नहीं कहा आज बेचारा लगा। नहीं यार। त के बाद में पोता नहीं हंसने। ले, नहीं। ले मोला कथा त। नहीं कहा, नहीं कहा। एती जनता जनार्दन मन हे दे। कहत रहा, पूरा देखत हे। त चल। छोटे से। चल गा, चल शुरू कर। ए कलर ए, देख सकत ह संगवारी हो, बढ़िया दिखही कलर लगही त। ए दे, दिखे के चालू हो गे रग ले। त संगवारी हो, देख सकत ह, कलर होए के बाद हमर गाड़ी के डालत एक नंबर दिखत हे। अउ कई झन पेंटर भिड़वा दे हे, महू एती देख सकत ह, गोपाल महाराज आ गे हे, एती नरेश तो भिड़ेच हे, एती हमर गोलू भाई हे। अउ ए कलर ह थोड़ा खंग के संगवारी हो, त जात हम ह। 1 लीटर लाना हे ना नरेश? हाँ भैया। एती हमर डॉन काका आए हे रायपुर से, का देवा? है हीरो भैया देवा, देख सकत ह, अजय खुराना कहत रहा, नहीं का? त कब के आए हस गा? कल आए बेटा। कल के? नहीं, कल नहीं, आज आए सुबह। देख गा, खड़े खड़े लबारी मार दे। अरे, मिस्टेक हो गया। चले त मैं कलर वलर लेके आत हूँ भटगांव से, ठीक ना? हाँ, हाँ। तो जात हूँ संगवारी हो भटगांव, बतात हूँ फिर। तो संगवारी हो, देख सकत हो, हमारा गाड़ी पूरा चकाचक हो गया है। रात अभी समय देख सकत है, तो समय ये दुहू बंद हो गए निको। समय देख सकत है, अभी 6 बज के 57 मिनट हो गए। अब काम चलत है हमन के करेवा। तो नरेश भाई पोतत हे दे, कैसे आखलत हे देख सकत है। एती जनता जनार्दन मन हे, ते नया नया पेंटर आ गे हे। एती गोपाल भाई घलो हेल्प करे लगिस हे। एती भोला दीवाना हे का देवा। ओकर बारे में नहीं गोठियाऊँ मैं। एती देख सकत है देवा, पूरा कलर तो हो गे का देवा, देवा। मोर बारे में नहीं गोठिया अभी। हाँ, ए बीरेन, अपन बीरेन मनहर ला कैसे नहीं चिन्हात है सर? नया पेंटर कहे तो होगा। नया पेंटर? तब? नया पेंटर है। गाड़ी ले जावा। नया नया पेंटर करोइया आत हे कहत हे गा हमर बीरेन भाई ला। तो चलत हे संगवारी हो, तो का करिहा, सुबह से भिड़े हन, बताए हन आप मन ला। अब एती पेंट वेंट करके हाथ पैर धोबो, तो गुलाल उलाल लेहे जाए लागही लइका मन के लिए भी, तो आगे बतात हन। त संगवारी हो, ले दे के हमर कलर हो गे गाड़ी के कदेवा, फाइनली होइस हे 8 बजे रात के कदेवा। अब जैसे तैसे करके हो गे, आज के पूरा दिन तो गाड़ी में बीत गे कदेवा। अब कल होली मनाबो, जैसे तैसे अब हाथ पैर धोबो कदेवा। एती मोर ला इंद्रा से देख सकत है बेचारा ह, का करही, आज एला मया दया देच नहीं पाए बेचारा, करे रहेच नहीं है। अब आजक थपरा मार दे घलो बेचारा ला। ए, हमर लल्ला के मम्मी है मंदिर म देख सकत है पोतत हे ना जी। ठीक है, ठीक है, पोत, पोत। एती राजकुमार भाई आए हे, हाथ पैर धो आके खाना वाना खाबो संगवारी हो। काय सब्जी बनाए हे जी? लाल भाजी, भांटा, आलू, बरी। लाल भाजी, भांटा, आलू, बरी बने हे का देवा, खाना वाना खाबो ततका टाइम बतात हन आप मन। त संगवारी हो, दिन भर मेहनत करे के बाद फाइनली हमन ला खाना खाए के मौका मिलिस हे का देवा। हाथ पैर वाल धोए हे, नहाए तो नहीं है ना, अब शाम हो गए त का देवा। ए दे मोर लल्ला ल देख सकत हा, किसे लल्ला? हेलो गाइस कर, हेलो। त ए दे संगवारी हो देख सकत हा, देख आए जी लाल भाजी, अउ का है? भांटा। लाली भाजी अउ भांटा बने हे का देवा अभी हमन के, अदे दोपहर के सब्जी नहीं जी। हाँ। बड़ी अउ काय आलू। तो संगवारी हो शुरू करत हन मैं का देबो। तहूँ खाबे तो? ले ने कौर खा दे। एकेच घाव। नहीं खाते। लाल भाजी तो मोला अच्छा लागथे संगवारी हो, हमेशा के लिए, हमेशा खाता मैं हूँ। एक नंबर। एती देखा थला, महूँ ल बता कहा थे। तो संगवारी हो, दिन भर मेहनत के बाद तो खाना पीना एती चलत हे हमन के दवा। दोपहर में भी 5-10 मिनट के लिए ही हमन ला समय मिले रहिस खाना खाए के लिए। तो संगवारी हो, मिलथन कल होली वाला नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहिए संगवारी हो।